नमस्कार भैया। यही से हम कहनी कि जब अपना अंदर क्षमता ना होखो, औकात ना होखो, तो केहू से टक्कर लेवे के बात ना करे के चाहिए। अब बतावा एक कुली लिरिक्स पर लोग टक्कर ली आ वो केकरा से? पावर स्टार पवन सिंह से। माने हम स्पेशली धुरंधर भैया के नहीं कहत, लेकिन धुरंधर भैया के जौन चमचा बड़ा सन, धुरंधर भैया के जौन तोता बड़ा सन, जौन गाना के पोस्टर से ही कहता रसन कि 100 मिलियन जाई, या पवन सिंह के टक्कर दी। बाबू तारा लोग के हई हिल गइल बा कि एक नंबर के बोका हुआ लो। हई कुली गाना आके पवन सिंह के का लेबू के लेवल के बा ई गाना बा। भैया हम बता दी कि बियाहवा बिहारे में होई। ए लिरिक्स के कौनो था पता नहीं के चलत। एगो कहती लड़की ई कहत रहे धुरंधर भैया कहवा के लड़का कहवा जाके रोई। अब तू बताओ भैया कि बिहार के लड़का गुजरात में रोई। का मर्दा देखो लिरिक्स एगो होला नु कि चलो भाई लिरिक्स बा जौन की गाना के एगो बुझाला कि का कह रहल बा। गाना के मतलब एगो दृश्य माने एगो दृश्य दिख रहल बा जे हई दृश्य ए गाना मेन के बात बा। बा, मेन बात बा पूरा बौखलाइल बड़न धुरंधर भैया। देखी, केहू का गाना आवे के चाहिए। एगो एगो तो बात बा कि बौखलियाइल के अलग बात बा। ई केहूंगा शॉर्ट आउट करके गाना लेके अइला हन आ गाना भी लिला हन तो उनकर दिमाग काम ना करता जेमे कि का गाई। तो बियाहवा बिहारे में हुई आ एमे उनकर एक जना राइटर बड़े जानते बानी रहुआ उनकर आपन लिखल ह ना दूसरा लड़का के लिखल गाना ह आपन नाम चेपवाला भी ने उनका इतना देह में बेचैन। अभी उ जानते नाम काहे के चेपवले बड़े कि उ लड़का तो अभी नया बा। ताले रोयल्टिया जितना ओकर बनी सब हम उठा ले माने का मर्दवा दूसरो लड़का सन के मेहनत कम से कम ओकर रहे दो हैं अपन नाम। मेन बात बा कि धुरंधर भैया 2023 में सुनी चलल सुनी नहीं एक और केहू। बात हम बताओ तनी जैसे कि उ लाइव एक दिन आई रोहन परसों काल के परसों तो कहून कि हमारा भाई एगो है वही लिखा है कौन मतलबी रहा नाम लड़का के दीपक मतलबी वो लड़का ने लिखा है। तो जब लड़का लिखले बा तो तू अपन नामों में पेशवाला का जरूरत रहा तारा। तू तो वो लाइव में यो बोल बड़ा जो लड़का से आप लोग गाना लीजिए वो लड़का को बड़ा बदनाइए तो तू वही लड़का खाली नामुआ रह दिल रहता अपन ढुकावला के तरह का जरूरत रहा। मेन बात बा 2023 पूरा फ्लॉप चलला के बाद ये लोग पवन सिंह के नाम जोड़ ओड़ के कुछ चल गई लो। फिर से चाहत रहो लोग के पवन सिंह के नाम जोड़ाओ, लेकिन हमनी के तो पवन सिंह के नाम जोड़े ना देवी सन। आप पवन सिंह के साथे रिलीज ना होके देवी सन तो हो गई हाल खराब। हई कुल लिरिक्स पर अगर केहू चाहो कि पवन सिंह से टक्कर दे दी या पवन सिंह के बराबरी पर बढ़ जाई तो ये मतलब हो नहीं कह सकता। का लेबू हो के का मतलब देखिए का लेबू के जोन गाना बा ओकर पूरा समझ में आता है का माने समझ के बात ना। एगो औरी बात बाबू कि का लेबू के जोन लेवल बाबू कितना मतलब कि वीडियो क्वालिटी वीडियो क्वालिटी ओकर लेवल अलग बा भाई। काले के 1.5-2 मिलियन चल गए लेकिन धुरंधर भैया कहीं कम बैक करियन। बाकी तारा लोग के का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। लोग कम बैक करियन का घंटा कम बैक करियन। 2023 पूरा खत्म हो गई, कम बैक करते रह गइलन। वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करो, लाइक कर लो। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर।